जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आइज एगो छोट चर्चा करब जेकर में एगो किताब है डॉक्टर बीपी केसरी कर, डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी कर और उनकर सोच किताब में दिसेल, उनकर लगन ई किताब में दिसेल, उनकर काम ई किताब में दिसेल। वो किताब कर नाम है नागपुरी कवि और उनका काव्य। आपने मन देखत हो, बहुत सुंदर मोर कर पंख कर कवर में बनाल है और ई किताब है नागपुरी कवि और उनका काव्य है। बृहद संग्रह है और 1600 से लेकर 2000 ईस्वी तक, कहे कर माने कि नागपुरी कर जो पहिल कवि रघुनाथ निरुपति रहे, उनकर बेरा से एखन तक कर जते भी रचना मन 2000 ईस्वी तक है, से कर चर्चा किताब में है।